चढ़ियो पांडवों रो दरबारो, घर दरवाजा आया भाई, भाई घर दरवाजा आया रे। अरे भरो भरो गज मोतियों रो थालो रे, घरों ने मोती वधावो, घरों ने मोती वधावो। अरे लुल लुल लागे रे पांडव पायो रे, गुरां री आरती उतारे, घरां आरती उतारे हाजे। अरे खावणा पड़ियो रे मारो कामो रे पांडवां, मने क्यों बोलाया, मने क्यों बोलाया रे। अरे पंडू रे पड़िया है नारगी रे मां, रे पिता री नारगी छोड़ावो, बेटा मनखा धर्म में लावो, नाना अमरापुर पहुंचावो रे। अरे हुणे होंबळे पांडवों री बात, तो वे नरे अमरापुर में मर, सीधा स्वर्ग लोक में मरिया। ए तो बड़ा घरों री बात, पांडवों रो पार कणे नी पायो। सतगुरु भगवान की जय हो। तोय भला। सुन डालो दुख भंजन हो सदा बाली वेश। सबसे पहले सिमरिए गौरी पुत्र गणेश। शिव सुत नित सिमरण करो पार्वती के लाल। कोमल कर मोदक वसे मंगल रूप विशाल। विशाल। मंगल रूप विशाल प्रथम गणेश मनावे। मनावे। होवे सवाया काज रिद्धि सिद्धि संग में आवे। आवे। प्रताप राम सत कहत है गल वैजयंती माल। हाँ। शिव सुत नित सिमरण करूं भाई पार्वती के लाल। हाँ। पांडवों रो दरबार चोरे गुरुजी दरबारे आविया। आविया। दरबार चोरे गुरुजी दरबारे आविया। आविया। अरो गज मोतियों रो थाल गुरों ने वधावो मोंगे मोतिये। मोतिये। परभात रो टाइम हुओ है। वाह। गुरु दरवाजा मुनि है। वाह। सहेली सिंगी पत्र पावड़ी डंड कसोड़ा सरी सिपटा तड़ा तुमड़ा मोर कलंगी। वाह। 12:30 मंडो भेख ले। वाह। आवता पांडवों रे दरबार में ऊभा रिया छे। साधु जिण घर जाविए जहाँ धर्म की सीर। सील। सूखा सरवर परसराम भाई हंसन बैठे तीर। तीर। तो पांच पांडव, वाह। माजी कुंता जी, कुंता जी। रानी द्रौपदी, वाह। गुरु महाराज री आरती उतारे। वाह। अबीर गुलाल बांटे रिया है। धन घड़ी मोटो भाग है। भाग। जो गुरु महाराज मारे द्वार माथे आया है। भरो गज मोतियन थाल, गुरु ने वधावो मोंगे मोती। वाह। पांच पांडव है। वाह। हमें गुरु री प्रदक्षिणा करे रिया है। लुल लुल लागे पांडव पाय, गुरु री पांडव आरतियां उतारे। उतारे। गुरु महाराज दरवाजा मुनि के है। वाह। देखो रे पांडव, हमने कतरे कामे बुलायो है। ओ महाराज, राजा पांडु पड़िया नारगी रे मां, राजा पांडु री नारगी छोड़ावो। छोड़ावो। आ मारे पिताजी है, राजा पांडु नारगी रे माय पड़िया है। अरे। वणों री नारगी छुड़ावे, मनखा धर्म में लावो। लावो। नेतर कौरव है जो मने जब खावा देता कोई ने। कौरव के है, ओए, के थोरे बाप तो नारगी में पड़िया, थे मोटी मोटी बातां कीकर करो। जो आप मोरे पिताजी री नारगी छुड़ावे, मनखा धर्म में लावो, ओए, तो मोरे जीविया में सारो है, नितर है कोई। तो गुरु महाराज है, देखो पांडवां, जतरी मूं सीजां मंगावूं, वे सीजां लावो तो राजा पंडूरी नाग ही छूटे, नितर कोई आज छूटे न काल। तो हुणे हांभळे पांडवों री बात, वे नर अमरापुर में मळिया। मळिया। वे तो सरग लोक में मळिया, वे जाय हिमालय गळिया। गळिया। ए तो बड़ा घरों री बातां, पांडवों रो पार कणिये नी। तो गुरु महाराज, कहूँ पोसी पांडवों ने काम भळावे तो कहूँ आपरी देवी संभा। अरे जे टळ जावो सरगा भवन रे मासो रे, अनड़े री पोका लावो रे अनड़े। अरे अर्जन जावो प्याळ लोक रे मासे, प्याळों री माटी लावो रे, गेंडा री खाल लावो रे। ए सेंदव जावो गंगा वाली घाटो रे, नीर गंगा जल लावा, नीर गंगा जल लावा रे। अरे नकलंग जावो लंको रे मां, ओ रे राजा कोनो होळमो लावो रे भाई, राजा होळमो लावो। अरे भीमदल जावो धूणा गरबा करने वाले मां। अरे भीमदल जावो धूणा गरबा करने वाले मां। ओ रे दानव रो माथो लावो रे, दानव रो माथो लावो। आ हुणे होंबळे पांडवों री बात, वे नर अमरापुर में मळे, सीधा स्वर्ग लोक में मळिया, बड़ा घरों री बात, पांडवों पार कणे नी पायो। हरि नाम बोलो शंकर भगवान की। तो गुरु महाराज दुर्वासा मुनि है, हमें पोसे पांडवों ने जो अलग अलग काम भळायो। राजा जे टळ जावो सरगा भवन रे माय, अनड़े री पोंख लावो। और राजा अर्जुन है, पांडु रो पूत, पूतवा रो फर्जंद है। अर्जुन जाई जो प्याळ लोक रे माय गंगा रे गेंडा री ढाल ने पीळी माटी। अर्जुन ने कियो है, पाताल लोक रे माय जाई, गेंडा री ढाल और पीळी माटी लावो, वण दाड़े थोरे पिता री नारगी। अरे भीमदल जावो धूणा गरबा कर रे माय, जरासंध दानव रो मस्तक लावो। आ नकुल जावो लंको रे माय, लंके जाय होनो होळमो। हाँ, सहदेव जावो गंगा ने वाली घाट, वो नीर गंगा जल लावो। देखो पांडवां, अतरी सीजां लावो, वण दाड़े थोरे पिता री नारगी छूटे, नितर आशा राखणी कोई। अरे मारगे जाणा रा बोंधवा, बात मारी सुणा। के तो मने थोबो पूंख खवराव, नितर माळो नवार। अरे भाते री तू भतुआरणी, होंबळे मारी बात। के तू मने थोबो दोन परो खवराव, नितर मार्ग परो नवार। तो पांच पांडव है। अरे। गुरु महाराज रे आगे हाथ जोड़े आदीन ऊभा। वो महाराज आपरो हुकम वे। अरे। तो मैं लेवा रे वास्ते जावा ने तैयार हां। वाह। तो पांचे पांडव है। वाह। आप आपरे कामे में रवाने। वाह। तो कईं राजा अर्जुन है। वाह। पाताल लोक में जावा रो विचार करे। अरे। तो कहूँ आपरी देव संभाळ। ए राजा लीधी घाल ने तलवार ओ, राजा अर्जन मेले आया रे। मेला तो वाले मां, तोरे मेलों में घोर अंधारो पड़ियो नाना, घोर अंधारो पड़ियो। अरे तीर ने मो मारे कोळ थी, मोरे राणी सा हबड़ाणी आये नानी, हबड़ाणी आये। हुणजो ने राजा रे मारी बात, ओ राणी उदरा मुंडे बोले, राणा उदरा मुंडे बोले। अरे राती हांभळी ब्याळ लोक री बात, तो माने धन कोनी भावे, माने धन कोनी भावे। ए हुणे होबड़े पंडवों री बात, ओ वे नर अमरापुर में मरिया, सीधा स्वर्ग लोक में। ए तो बड़ा घरों रे बाता करो, पार कणे ने पायो। बोलो सतगुरु भगवान की जय हो सा, जय हो। तो भगवान ने बात राखणी है। राजा अर्जुन ने हमें ढाल तलवार ली, आवता मेलात में ऊभा। राजा लीधी ढाल ने तलवार, राजा अर्जुन मेले आया। नाना लीधी ढाल ने तलवार, राजा अर्जुन मेले आया। रंग मेलात रे में आवे राजा अर्जुन ऊभा। देखे है, ज्यों तो कंठी पड़ंता काग, लक्ष्मण होनी झूपड़ी। झूपड़ी। तव दीसे धुंधला और हरड़ा दीसे हाग। हाग। लक्ष्मण होनी झूपड़ी, कंठी में पड़ंता। हाग। राजा आया रंग महल रे माय, महलों में घोर अंधारो पड़ी। राजा करे राम राम जी, तो राणी सा कठे गई? ज्यों तो राणी सा होदरे मुंडे बोलिया। ओ राणी, सुणजो राजा री बात, वसन एक अर्जुन जी वाला हांभळो। हांभळो। करो थोरे मनड़ा री बात, बोले दिल में दोरो क्यों आवी? आवियो। मन री लखे जो महात्मा, तन री लखे जो पीर। पीर। मन तन दोनों की लिखे जिसका नाम फकीर। फकीर। राम जात का रांगड़ है, कृष्ण जात अहीर। अहीर। ब्रह्मा जात कुंभार की तो शंकर जात फकीर। फकीर। तो राणी होदरा जी हाथ जोड़े राजा अर्जुन ने केवे, अरे। के देखो महाराज, हाँ। हिंगो रे हरीका लागे माने बाप, थोरे कहूँ हलेरा लागे। लागे। राती हांभळी में प्याळ लोक री बात, मूं तो काल की कलपीजूं। एकली। मने धान कोनी भावे, राजा ऊंग कोनी आवे। आवे। वो होश थोरो लावे। राजा अर्जुन जी है, देखो राणी, अरे। आप चिंता करणी कोई नहीं हो। मूं पताल लोक रे में जाऊं करूं कोई। हाँ। जणी दाड़े पताल लोक में जाऊं, हाँ। वण दाड़े आपने पेली कहूं। कहूं। नहीं राजा, आप रो मने भरोसो है करे कोई। नहीं हो। राजा जोगी अग्नि जल जारी उल्टी रीत। रीत। डरता रो परसराम थोड़ी पाळो प्रीत। अरे। राजा जोगी अग्नि जल जारी सुलटी रीत। रीत। मन रे मुकाबले हालणो वो सदा पाळिए प्रीत। प्रीत। और तो भगवान रे बात राखणी है। हाँ। राजा अर्जुन जी राणी होदरा रंग मेलात रे मांय पड़िया है। हाँ। काऊं पेला पोरा री रात वर्तमान वे। हाँ। तो काऊं आपरी देव शंभा मोतियों रो गाळ। हाँ बे, हीकी वेजड़ी अमरापुरी। हुण होबळी पांडवों री बात, वे नर अमरापुर में मळिया। मळिया। ए तो जाय हिमालय गळिया। गळिया। ए वडा घरों री बातों। हाँ। पांडवों रे पार कणी आया। अरे पेला पोरा ने वाली रात, राणी होदरा ऊंघाणा, राणी होदरा ऊंघाणा, बेरणा नींद माथे बळगी, बेरणा नींद माथे वाली जाणे फूल रो कलमो, भाई भाई फूल रो कलमोड़ा। ए उठे रे पांडवों ने वाला राव, राजा अर्जुन चाले जावे, राजा चाले जावे। आ खमा खमा पांडवों ने वाला राव, राजा कुणी प्याले जाता, ये तो कुणी प्याले जाता रे। आ हुणे हांभळे पांडवों री बात, ओ वे नर अमरापुर में मळिया, सीधा स्वर्ग लोक में चढ़िया, ये तो जाय हिमालय गळिया, ये तो बड़ा घरों री बातां, पांडवों रो पार कणे नी पाई, नाना सुख कणे नी लायो रे। जीवो नाम, जीवो देव सभा, जीवो हुंकारा वाला। अरे। मालिक ने याद करे वे नर तो धोखाराम जी घणा घणा। घणा घणा जीवो, अरे सारी। हाँ, वारे गंगाराम जी पेटी बढ़िया घणी बजाड़ो। अरे सारी। तो पेला पोरा री रात, राणी सुभद्रा राजा अर्जुन मेलात रे मांय पड़िया। हाँ, पेला पोरा ने वाली रात राजा अर्जुन जी पड़िया। पड़िया। हमें राजा अर्जुन तो जागता हूता है। ऊंघ नी आवे तीन नरों न, को सखी कणो कणो। कणो कणो। बेटी कुआरी रणो घणो, वेर खटुके वणो नरों। वणो नरों। नी सोवे राजा, ना सोवे सोर, ना सोवे रण भवन तो मोर। मोर। ना सोवे दो नारी रो कंत, नी सोवे निर्धनी रो, ना सोवे धनवंत। मोर। सुख से सोवे आपो आप। अरे। सुख से सोवे मणिधर साप। साप। मैं केम सोऊं मोर धज कळा तो मेरा नाम माधव। लड़ा। राजा अर्जुन जी है। हाँ। मन में विचार कीधो रे राणी होदरा है। हाँ। ऊंघाणा अच्छी तरह से। हाँ। पेला पोरा री रात राणी होदरा ऊंघाणा। हाँ। वेरण नींद माथे वळी। वळी। जोणे फूलड़ो कलमाणो। राजा अर्जुन ढाल तलवार ले पाताल लोक में जावा रो विचार। कीधो। राजा अर्जुन है, हाँ। उठिया है। हाँ। ने राणी होदरा रे मन में चिंता लागोड़ी है। हाँ। हर एक बात री लगन परी लागे। अरे। तेरे वो कार्य आपरो पूरो न वे। लगन नी लागी ज्यांरी भ्रमना भागी। भागी। अरे सुरता शब्द में रळी रे रावळिया जोगी प्रीत तो गुरों से बोली। अरे। अरे लगन नी लागी ज्यांरी भ्रमना भागी। अरे भजन की लागी वे जाणे। गाफल क्या जाणे भाई। भाई। अंका लागी, वंका लागी, लागी मोर सवाई। अरे। सुआ पड़ावत घणका लागी, तो लागी मीरा बाई। बाई। राजा अर्जुन जा रिया है। हाँ। ने दाड़म ठो राणी होदरा जी उठिया। हाँ। पकड़िया राजा ने। हाँ। राजा के खमा राणी, केता दान के मूं प्यार लोक में नी जातो। नहीं जातो। आप दुनिया कहे के पांडव तो सती है। अरे। वे 17 पुत्र है। हाँ। कदे कूड़ बोले कोई नहीं। ने आप पगले पगले कूड़ कीकर बोलो। नहीं राणी, मूं प्यार लोक में जाऊं कोई नहीं। नहीं राजा साहब, आपरो वसवा मने आवे कोई। जियो। तो राजा अर्जुन है। हाँ। 4 वरे कां वटे कोई सोगन परी घाले और राणी दिलासो देवे, पोंतर आवे, प्यार लोक में जावे तो कांई देव शंभा? हुणे होवले पांडवों री बात, वे नर अमरापुर में मळिया, ये जाय हिमालय गळिया, ये वड़ा घर री बातां, पांडवों रो पार कणिये नी पायो, पायो। अरे हमनी ओ सोने वाली आण, राणी कोन प्याले जातो नाना, कोन प्याले जाता रे। आ मुआ रे मोगने वाली आण, राणी कोन प्याले जातो नाना, कोन प्याले जातो। आ कूड़ा रे देवने वाली आण, राणी कोन प्याले जातो नाना, कोन प्याले जातो। अरे सुणे सांभळे पांडवों री बात, ओ वे नर अमरापुर में मळिया, सीधा स्वर्ग लोक में मळिया, ये तो बड़ा घरों री बात। पांडवों रो पार कणे ने पायो नाना, भोग कणे ने लायो, ये तो जाय हिमालय गळिया रे। सतगुरु भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। तो राजा अर्जुन है, हाँ। वटे राणी सुहोदरा है, जणो पोतरावा लागा है। देखो राणी, हमली आंखों री आण, मूं कोन प्याले जातो। जातो। राणी सा मन रा भोळा है। हाँ। पण कियो रे राजा सोगन तो हासी हासी घाले रे, तो जरूर प्यार लोक में जाए कोई। ने। ए राणी, गो मेरा ऊंटों री आण, मूं कोन प्याले जातो। जातो। अरे राणी, कुड़सा देवों री आण, मूं प्यार लोक में कोनी जाऊं। जाऊं। ए राणी, मुआ मोगों री आण, मूं कोनी प्याले जातो। अरे। राजा अर्जुन है कुड़सी सौगंध घाली है। घाली है। राणी होदरा जी ने वटे विश्वास आयो। आया है। नर नारी का एक मता तो सरगा भवन में वे सता। अरे। नर नारी का दो मता तो सरगा भवन में खाए धक्का। धक्का। जिण घर में बे मता भला कहाँ से होए? होए। पुरुष पूजे देवता, नारी भूत पूजनी होए। होए। हाँ सा, पाणी पी लो प्रेम से। और तो भगवान ने बात राखणी है। कहूँ तीजा पोरा री रात आ गई है। और कहूँ राणी होदरा जी परा होंगी जे, तो कहूँ बात वर्तमान वे, तो कहूँ त्रिदेव शंभा। सत्य धर्म री बात सतिया मनखों ने लागे हामणी। हामणी। अरे रेवे जुगड़ा रे माय अमर नाम, कुण पोसे पांडवों रा गावता। गावता। आती जा रे पोराने वाली रात। भगवान की। पहले पोरे सब कोई जागे, बीजे पोरे भोगी। भोगी। तीजे पोरे तस्कर जागे, वटे सबते पोरे जोगी। जोगी। आ तुकाराम जी तीजा पोरा री रात है। अरे। रात में गरणाट करे। राजा अर्जुन है। हाँ। राणी होदरा है रंग मेलात रे मांय पोढ़ियोड़ा। हाँ। तीजा पोरा ने वाली रात राणी होदरा ऊंघाणा। हाँ। वेरण नींद माथे वळी जाणे फूलड़ो कलमाणो। कलमाणो, हाँ। हाँ, वणा री कोमल देह। अरे। वे बहुत सत्यवादी हंसा है। हाँ। और वणा रे माथे ऊंघ पड़ी। हाँ। राजा अर्जुन जी विचार कीधो। हाँ। कि बराबर है, हमें वोला पोरा री रात है। रात है। ऊंघ एक छोटो परलो है। अरे सा। और जो ऊंघ रे मांय जोड़ो माथे बिन वासंग हापरो निकले तो पतो लागे कोई। यो। परला चार तरे रा वे। अरे। एक तो नित्य परलो। अरे। एक खंड परले। अरे। एक आप परले, एक महा परले। महा परले। नित्य परलो तो कियो ऊंघ आवे के। अरे सा। माथे बिन वासंग परो निकले के। अरे। तो ही जोणे ठा पड़े कोई। कोई। आप वो है नित्य परलो। नित्य परलो। एक आप मुआ न जग सपण हुआ। अरे। वो है आप परले। आप परले। एक खंड परले जो देश कोई डटण वे जावे वो के खंड परले। अरे सा। और महापरले पूरो संसार विश्व खंडित वे जावे महापरलो के। या है। और तो राणी होदरा रे माथे ऊंघ पड़ी है, नित्य परलो हुओ। वो है। राजा अर्जुन ढाढ़ा में ठो उठी आई। अरे। सोवन कटार हाथ रे मांय ले। वाह। और वण ठपणे राजा बागा री साल है। वाह। जो राणी होदरा जी है, अरे। शरीर रे नीचे दबावन हुए। या है। राजा अर्जुन कह रे राम राम जीतवा। अरे। राणी सा तो कला कीधी। कीधी। हमें कीकर करणो? या। राजा अर्जुन ने पेश कबद कटार हाथ रे मांय ले। वाह। ने वण ठकणे बागा री साल जो हवले हवले वाढनी। वाढी। राजा लीधो सोवन कटारो हाथ, वटे बागा री साल वाढी। वाढी। बागा री साल वाढता टाइम वे। वाह। तो राणी ये धाड़ा में ठोए जो वण ठकणे खड़ा। ये है। अरे सा। खमा खमा पंडवों ने वाला राव, राजा वसन एक मारो हुणजो। हुणजो। थे जावो प्याल लोक रे मां, राजा प्याल लोक मत जावो। जावो। राणी। अरे। हुनर करो हजार, काम ने आवे एक लगा। एक लगा। अरे एक हुनर करो भी पाताल लोक में गया सवारे कोई। जियो। भागे तरकवाणिया के भागे कपूत। कपूत। जगदेव परमार पासो ने भागसी यो रणबंको रजपूत। रजपूत। सुरो ने कुण सीखवे रण हामा डगला। सर पड़े जरा धड़ लड़े वे पासा ने भरे पगला। पगला। देखो राणी। वाह। गुरु महाराज काम भलाई होए। अरे। अगर म्हारे मुंडा ती ना परो आवे तो सत्री रो धर्म है जो खंडित वे। जय। राणी पाताल लोक रे मांय तो मने जाणो पड़ी। और तो राणी है, अरे। कहीं हाथ जोड़े। वाह। और राजा ने एक सनेसो के हीक भलामण परी दे तो कहूं देव संभा। हाँ, बड़े, हीक वेगड़ी भलामण। सुणे सांभळे पांडवों री बात, वे नर अमरापुर में मळिया। मळिया। ये तो जाय हिमालय गळिया। गळिया। ए बड़ा घरां री बातां। वाह। पांडवों रो पार कणिये नी। आयो। अरे तुकाराम जी सत धर्म री बात, वरे सतियों ने लागे हामणी। हामणी हो। वरे वे धरती रे मांय अमर नाम, गुण पोसे पांडवों रा। हामणी। अरे खमा खमा पांडवों ने वाला राव, राजा एक सतगुरु भगवान की जय हो। हाँ सा री, सा री। अरे। आज तो आनंद वे गयो गंगाराम जी, संद्रावली बीज है के। अरे। बड़ो ठाट वो हिमता बाहर करे, सत्संग ठाट री हुई। आनंद वे गयो। तो राणी होदरा जी, वाह, राजा अर्जुन ने हाथ परा जोड़ी। अरे। ने वटे मुंडे बोलिया। खमा खमा पांडवों रा राव, राजा वसन मारो सुणजो। सुणजो। अरे राजा, थे जावो प्याल लोक रे माय, थे वटे हूता नींद लइयो। लइयो। राणी होदरा जी के है, वाह, कि देखो महाराज, वाह, आप पाताल लोक में तो जाओ हो, वाह, पण पाताल लोक रे में पहले नंबर तो थारे वासंग रे वेर है। वेर है। जो पहले नंबर तो थोने वटे खत्म परा करी। करी है। अगर खत्म ने कीधा, अरे। तो थे पाताल लोक रे में जाइए, जो पाताल लोक रे में कोणो सरवर है। वाह। पण कोणा सरवर रे माथे चंपा, मरुआ, कली, केतका, जायफल, जावंत्री, ढूंढणियों रा झाड़ है। झाड़ है। तो ऐसी तो उणां री आवे सुगंध। सुगंध। ने ऐसो वो महान सुहावनो है कोणो सरवर। सरवर। अन वण सरवर रे माथे जाइयो, वटे ठंडी ठंडी लहर आवे। आवे। और जो थोने वटे ऊंग परी आवे। राजा, ऊंग आवी। अरे। फिर पाताल लोक रे में प्याणी नाग रे। बाबा। ओ राजा, वटे आवी थोने ऊंग, वे पाताल लोक में प्याली नाग रेवे। रेवे। वटे आवे थोने ऊंग, वे हूतों रा हर खोसे। खोसे। जो राजा, थे वटे कोमे परा आवे यो। अरे राजा, मैं अटे वाट जोती रही। रही। ने थे वटे परा। अरे यो। राणे। अरे। कोई चिंता करवा री बात है करे कोई? यो। हमें है, आप एक बड़ी खुशी रे हाथी मने हीक दियो। अरे। ज्यादा हर लेणी कोई नी। राज हठ, बाल हठ, जोग हठ, सूरी हठ, हठ लीधी माने कोई। यो। देखो राणी, हठ मत लियो। और प्रेम रे हाथी है मने हीक दियो जो बातां। करो। कोरे गढ़ कुबारणी। अरे। और कड़िये नैनो जवजार। अरे। अण सकने बल हांसरो परणो फुलादे नार। अरे। आटो खाटो घी घड़ो सूटे के सेनार। अरे। अण सकने मत संसरो राजा ना देखो घरबार। अरे। डावी बोले सीबरी होमो मिले होनार। अरे। फेकारी बोले बुरी तू नापत भली नवार। अरे। आटो खाटो घी घड़ो रे सूटे के सेनार। अरे। अण सकने मत हंसरो नी देखो घरबार। अरे। तो राजा अर्जुन है। हाँ। सवता पोरा री रात पण आवे लागी। हाँ। राणी परगा फरवारे माथे आयो है। हाँ। हमें ज्यादा बात करणी कोई। यो। तो राणी होदरा है। अरे। जाओ राजा। अरे। पाताल लोक रे में ध्यान ती रेजो। अरे। और बड़े वेगा, गेंडा री ढाल प्याला री माटी लेने बड़े वेगा। आवजो। राजा अर्जुन है। हाँ। काऊं राणी रे किया ती रवाने वे है। अरे। काऊं पाताल लोक रे में आवे, तो काऊं देव संभा मोती रो गाल। अरे। सत धर्म री बात सतियों ने लागे हामणी। हाँ। रेवे धरती रे माय अमर नाम, कुण पोसे पांडवों रा गावता। गावता। कलमाई फुलड़ा रही वासना रही साधुड़ो वाला नाम। नाम। भक्ति कमाई पोसे पांडवे जोरा गलिया हिमालय। अरे खड़िया पांडवों ने वाला रा वो राजा। सतगुरु भगवान की जय हो। जय हो सा, जय हो। तो ए भला। अरे भला। भला जो सदाई भला, भला रा भूडा ना होई। ओए। मेव खारा निबोली मीठी, राजा पठांतर जोई। जोई हो। एक खड़िया पोंडवने वाला रा राजा प्याळ लोक में आया। आया। नाना खड़िया पोंडवने वाला रा राजा प्याळ लोक में आया। आया। एक मजले, बीजी मजले, तीजी मजले राजा पांडु। अरे। पांडु पुत्र अर्जुन। अरे। पाताल लोक रे में आवे पगला ठांबिया। हे। पाताल लोक रे में आया धोखा राम जी तो कोणा सरवर आई। ओए। कोणा सरवर रे माथे ठंडी ठंडी लहर पण आवे री। री है। आ सुहावनी हवा बाजे। री है। राजा अर्जुन कोणा सरवर रे माथे आया है। वाह। ठंडी ठंडी लहर बाजे। वाह। राजा अर्जुन रे ओखर में ऊंग आवणी पड़ी है। ए वटे हूता पंडवोने वाला राव जाणे फूलड़ो कलमाणो। ओ। नाना पौड़िया पंडवोने वाला राव राजा अर्जुन ऊंगाणा। अरे। राजा अर्जुन है। ओ। आ कोणा सरवर री पाळे ऊंगाणा है। ओ। पण भौतरी माथे ऊंग आई। हाँ। मत पूछो बात, जोणे गळो कापी। कापियो। तो भगवान रे बात राखणी है। ओ। हर बात रो टाइम पण आवे लागो। ओ। तेली तंबोली नाग है। ओए। वे हूतो रा हर खोसे। खोसे। और तो काऊ रवाने वे। ओ। और काऊ कोणे सरवर आवे। ओ। कोणा सरवर रे माथे आवे देखे तो काई राजा अर्जुन नजरे आवे। काऊ राजा अर्जुन नजरे आवे। ओ। राजा अर्जुन रा हूतो रा हर परा खांसे, राजा अर्जुन कोमी परा आवे तो काऊ देव सुनवा। हांभळे, लिखी भेजड़ी अबड़ा ऊपरी। सत्य धर्म री बात सतिया ने लागे सुहामणी। सुहामणी। रेवे धरती रे में अमर नाम, कुण पोसे पांडवों रा गावता। गावता। कलमासी फुलड़ा रेसी वासना, अमर साधुड़ो वाला नाम। नाम। बोलो शंकर भगवान की जय हो। आपेश्वर महादेव की जय हो। रामा पीर की जय हो। वाह भाई वाह। वाह। तेली तंबोली करे नाग एक। वाह। वे नाग अमित कोणे समुद्र रंबा रे वास्ते रवाने। वाह। एक मजले, दूजी मजले धाड़ ठाए आवता कोणा सरवर रे माथे ऊभा रिया है। कोणे सरवर आवे देखे। वाह। जी तो पांडु पुत्र राजा अर्जुन है। वाह। भलका बीजल हार रा पाड़े पड़िया है। वाह। धनुष बाण पड़ी हुई। वाह। पेली तंबोली करे। हाँ। ए पंडू पुत्र राजा अर्जुन कह जो ए। ओपरे बाई सारो जण टेम रे मांय बगीचा रे मांय जाता। तो? बठे सोटलो कापियो हतो। हतो। ये तो अपणा दुश्मन है। दुश्मन है। और जण हो तो हर खोसा तो ठीक लागे। जण टेम रे मांय सोटलो कापियो। अरे वा वासंग री पुत्री इरावती। वासंग री पुत्री इरावत मन में विचार कीधो। कीधो। कि म्हारो सोटलो परो काटियो। अणने तो मूं खत्म करूं जरे ठीक लागे। जरे वा खत्म करवा रे वास्ते राजा पंडू रे महलात में गई है। जी तो राजा अर्जुन जी वो सोटलो वणी पूजा करे लिया है। उण दन ती है जो वणे वासंग री पुत्री इरावत राजा अर्जुन ने पति मानियोड़ा। ए ओ। पेली तंबोली वालो हाथ कोणे सरवर आविया। आया सरवर यारी पाल राजा अर्जुन रा हूँ तो रा हर खांसी। अच्छा। राजा अर्जुन है। बाबा। ज्यों श्वास बाहर निकाले। वाह। ज्यों पेली तंबोली श्वास है जो गटना बढ़िया है। तुकाराम जी श्वासा गटता गटता 21,600 रात दन रा श्वासा वे। वे है। वो सब श्वासा वण ठिकाणे गटिया परा है। जो राजा अर्जुन रा शुद्ध श्वास तो गटिया। वाह। और जहरी श्वासा मार फेंकी। फेंकिया। राजा अर्जुन वण ठिकाणे कामे परा आया है। तो भगवान रे बात राखणी है। वाह। पेली तंबोली वालो खड़ियो हाथ आवी दरबारी मजरो हाजी। हाजियो। दरबारो रे मांय आवी। वाह। राजा वासंग ने केवे। वाह। कि देखो पंडू पुत्र राजा अर्जुन आया। वाह। जो वणोरा में हुतर हर खांसी ने आया। हाँ। राजा वासंग बड़ा खुश हुआ। वाह। वाह रे वाह भाइयां, बड़ो अच्छो काम कीधो। वाह। वेरी आपरो दुश्मन है। वाह। दुश्मन ने तो खत्म करनो छे। चाहिए। अरे डूंगरिया दूर भला, वरी वाला भला विदेश। वाह। डूंगरिया दूर भला, वाला भला विदेश। विदेश। सुख वे तो घर भला, नेतर भला परदेश। परदेश। काग उड़ावे कामणी, वोरा जोवे वाट। वाट। अरे थू मरतो रे रेशमा में, कई घर रा घाट। वाट। तो भगवान रे बात राखणी है। वाह। हमें श्रावण महीना री तीज है। वाह। श्रावण री भरती सहेलियां सुखमण नावा सिधारी। वाह। श्रावण महीना री तीज आई है, गांव री बाइयां बीनड़ी है। वाह। सब भेळी हुई है। वाह। कि आज तो कोणे सरवर जाए, समुद्र रे माथे जाए, हनन हम्पाड़ा करां, जल पूजवा रो दाड़ो। हे ओ। तो राजा वासंग री पुत्री इरावत है। वाह। इरावत मन में विचार करे कि आज तो मूं ई जाऊं तो ठीक। तो बाई इरावत पोता री माजी ने हाथ जोड़े केवे, वाह। और कहूं माजी उत्तर देवे तो कहूं देव सुनवा। हाँ, बोले, इकी वेदनी हमड़ो। सत्य धर्म री बात, सत्या मन कोनी लागे हामणी। हामणी। रेवे जुगड़ा में अमर नाम, कलमाई फुलड़ा री वासना। वासना। अरे आई रे सरावण वाली तीज, जो रे जग में आई सरावण वाली तीज, जो रे आरती होमिनी भाया झिलवाने जाया हो राजे। जय हो सा। आई सावण वाली तीज, सरकी सहेलियां झीलवा ने जावां। जावां। राजा वासंग री पुत्री इरावत कहे, वाह। देखो माजी, वाह। आज सावणिया री तीज है। वाह। जल पूजवा रो दाड़ो है। वाह। कोणा समुंदर रे माथे जाए जल पूजने आवो तो ठीक। वाह। माजी कहे, वाह। माजी ने पतो के राजा अर्जुन आया। वाह। और आ है जो मन ती पति मानियोड़ो। मानियोड़ो है। बठे जाई तो ओगण पैदा भाई। ए बेटा, कोनी जावा ने वालो जो कोणे सरवर गिया ती ओगण पैदा होवसी। होवसी। ए जी, घरे होना रूपा री कुंड, मेलों में बेटा बेटा स्नान करजो। करजो। अपने घरे होना रूपा री कुंड। वाह। पानी री कमी है कोई? नहीं हो। मेलात रे माई स्नान करो। अरे। अशोभता उतारे शोभता पेरो। वाह। कोणे सरवर जावा रो कोई काम है कोई? नहीं। बाई इरावत हर लीधी है। ओए। माजी हुनर करो हजार, काम नी आवे एक लगार। लगार। कोणे सरवर गिया सवार करो कोई? नहीं। सोकरियां के खमा बाई। वाह। जाओ मन पवन धोरी जोत रो। वाह। वाजोणी वेल जोत रो। वाह। अपने कोणे सरवर जाणो जरूर है। तो सोकरियां है बठे बाई रो हुकम परो छूटो ही। अरे। जोत री वाजोणी वेल, मन पवन धोरी जोत रिया। जोत रिया। नाना जोत रे वाजोणी वेल, मन पवन धोरी जोतिया। वाह। तो कांव है बाई। अरे। इरावत बठाऊं रवाने वे। बाबा। संग सेलड़ियों रो साथ। बाबा। कांव समुंदर री पाल आवे। वाह। बाई इरावत रो हुकम छूटो है। वाह। के सोकरियां गिलोलो हाथ रे में राखो। वाह। कोई नर नामी पंछी वे तो उड़ावो। उड़ावो। कारण के मूं नर नामी पंछी रो मुखड़ो देखूं कोई नी। नर नामी पंछी झाड़ तणी कण रो मुंडो देखूं कोई। ओ। तो काई भगवान रे बात राखणी है। ओ। कांव सोकरियां गिलोलो ले काकरा फेंके, नर नामी पंछी उड़ावे। ओ। तो कांव देव संभा। हांभळे, ई की वेदनी हांभळो अपनी कन्नाराम जी। ओरे बायों जोत रो वाजोणी रे वेलो रे, सोरियों जोत रो वाजोणी रे वेलो रे, मना रे पवन धोरी वेगेरा जोत रो रे राजे। अरे सोरियां जावणो सरवरिया री पालो रे, सोरियां जावणो सरवरिया री पालो रे, कोणे रे सरवर रथ जावणो राजे। अरे सोरियां लेजो रे गिलोलो हाथों मा, सोरियां लेजो रे गिलोलो हाथों मा, सोरे नरा रे नामी रे पंछी परो रे उड़ावो रे राजे। अरे सोरिये लीधो रे गिलोलो रे हाथ, ओ सोरिये लीधो रे गिलोलो रे हाथ, रे झीणा रे झीणा रे सोरियां फेंके रे काकरा रे राजे। ओरे जग में कुण वे प्रथम वाला देव, ओरे भाया कुण वे प्रथम वाला देव। बीजा रे मतलब वाला मानवी रे। बोलो सतगुरु भगवान की जय हो। सनातन धर्म की जय हो। तो सोरियां जोत रो वाजोणी वेल, मन पवन धोरी जोत। वठे जोतरिया वाजवणी वेल मन पवन धोरी परा जोतरिया। जोतरिया। ये जावे सरवरिया वाली पाळ, कोणे सरवर रतड़ो हाकी। हाकियो। छोरिया। ओ। खमा बाई। यो गिलो लो हाथ रे माई। ओ। नर नामी पंछी उड़ावो तो ठीक है। बाई रो हुकम सूटो है। ओ। लीधो गिलो लो हाथ रे माई, नर नामी पंछी परा उड़ाड़िया। उड़ाड़िया। हेड पटा करता थका है। अरे। एक मजले, बीजी मजले, तीजी मजले आवता कोणा सरवर री पाळ है, जो रथ ऊभो राखियो। छोकरिया। हवा। जाओ समंदर रे माथे कोई पुरुष स्नान बीजो करतो वे। वाह। तो जाए ना दियो के जाओ भाई, निपटो जो बातां करो। मारे भाई सा स्नान करवा आवे रिया है। वाह। तो छोकरिया है। वाह। बाई रो हुकम पाई समंदर रे माथे गई है। वाह। ज्यों तो पाड़े तो भलका बीजल हारा पड़िया है। वाह, वाह। पाड़े धनुष बाण पड़ियो है। वाह। मोटा मोटा मोसरा ओकड़ा है। वाह। 9 ताड़ लंबो है। वाह। 5 हाथ पेलो राजा अर्जुन है। वाह। कोणा समंदर री पाळ है जो कोमे आयोड़ा या है। 100 वरे हगपण वेता, हजारे परणावता। परणावता। लाख वर्ष री उम्र वेती वे सोया करे न रेवता। वाह, वाह। असंग जुगो पेला ऐसा मडानता, भजन रा परियाण कोई विरला जाणता। जाणता। आग पान पेरता, फल फूल खावता, आंग दिन मळता ने ता नजरा मिलावता। असंग जुगो पेला ऐसा मडानता, भजन रा परियाण कोई साधु विरला जाणता। जाणता हो कंजी, जाणता। तो वे छोकरियां है। राजा अर्जुन ने देखी। हाथ में गिलोलो लीधो है। अरे। वटे में काकरा फेंकणा बढ़िया है। तो काऊं छोकरियां काकरा फेंके और काऊं राजा अर्जुन नी उठे तो काऊं देवी सुंबा। हाँ, बड़े रिकी वेजे जमना परी। आ पोसे पांडवों री वात, सतिया मनखों ने लागे हामणी। हामणी। रेवे धरती रे माय अमर नाम, गुण पोसे पांडवों रा गावता। कलमाई फुलड़ा रे वासना रेवे साधुड़ो वाला। ओरे वीरा हुआ रे वाला रे परोजा, ओरे वीरा हुआ रे वाला रे परोजा। माथे रे तपियो रे वीरा तीखो रे तावड़ो रे राजे। ओरे वीरा उठे ने अड़गेरो रे जा, ओरे वीरा उठे ने अड़गेरो रे जा, माथे रे तपियो रे वीरा तीखो जी तावड़ो रे। तो भाई इरापत रो हुकम छूटो है। छोकरियां समंदर री पाळ माथे आवे। झीणा झीणा काकरा फेंकणा बढ़िया है। राजा अर्जुन कोमे आयोड़ा वे कदी। वाह वाह। छोकरी लीधो गिलोलो हाथ रे माय, झीणा झीणा फेंके काकरा। काकरा। अरे वीरा हुआ वाला परो उठ, माथे तपियो तीखोड़ो तावड़ो। तावड़ो। राजा अर्जुन कोमे आयोड़ो। वाह वाह। माथे तीखो तावड़ो तपियो। मुंडा रे माय जो पण कीड़ियां जाए री है। राजा अर्जुन उठे कोई ने। छोकरियां के मानो चाहे मती मानो। अरे। बीजो आदमी उठतो नहीं तो कहतो कोई नशाबाज। वाह वाह। जाए पाड़े ने खबर कर। वाह। छोकरियां पाड़े आवे ने भाळे। जी तो राजा अर्जुन मन ठकाणे कोमी आयोड़ो है। दाड़ एम ठो बेटा पासी परी वळी। अरे। आवे इरापत रे कने ज्वार मजरा करे ऊभी री है। भाई साहब के हाँ, एक नर है, वाह। माथे तीखो तावड़ो आयो है। वाह। और कोणा समंदर री पाळ माथे हुतो। हुतो है। अरे छोकरियां, देजो पंथी रा ऐलान, केड़े हेलो ने पंथी ओळख। ओळख। ए बाया, पाड़े पड़िया धनुष ने बाण, भलका पड़िया बीजल हार रा। हार रा। नाना पाड़े पड़िया धनुष ने बाण, भलका पड़िया बीजल हार। हार रा। अतरो केता टेम भी। वाह। राणी इरापत ने गम हुई। वाह। कि राजा पांडु पुत्र अर्जुन है, बीजा है कोई नी। आया सरवरिया री पाळ, राजा अर्जुन ने कने आविया। अरे। ए लीधा खोड़ा रे माय, वटे बाई झलरे झलरे रोणा मांडिया। मांडिया। एक आंखे श्रावण, बीजी भादरवो, टपक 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 आंखों रे मांयती पड़णा मांडिया। ओ खोमदो, बेगे री जोई थी थारी बाट, मूं आ पूठी थाने नजरे भाळिया। भाळिया। छोकरियां, हाँ। ए खमा बाई, ए म्हारे पति खास राजा अर्जुन। ओ। जाओ पताल लोक रे माई। ओ। म्हारे पिताजी रे मेळात में जाओ। अरे। राजा वासंग ने केजो, हाँ, के अमी रो कूपो और अमृत। अरे। अमी री कप जल्दी दियो, नहीं तो हराप देता टाइम करो कोई। कोन। छोकरियां वटा ती रवाने परी हुई है। हाँ। डाड़म ठो मेलात रे मांय आवे ऊभी है। राजा वासंग ने जार मुजरा करे ऊभी। हाँ। वो छोकरियां कीकर आई? वाह। ओ राजा, हुणजो म्हारी बात, अमी रो कूपो ने अमृत दे दियो। दे दियो। अमी री कोब अमृत रो कूपो दियो, बाईसा मंगायो। मंगायो है। ने राजा वासंग ने ठा पड़ियो के वेरियो रा घर वधारे। वधारे। बेलिया के खमा महाराज, जाओ जहर रो कूपो दियो। हाँ। जहर रो कूपो दीदो है। वाह, वाह। छोकरियां ले जाने बाईसा रे हाथ में दीदो। दीदो। हीरापत कह रे पेला देखा पड़ो, मुओ गदो पड़ियो हतो। हाँ। भाई एक अमृत वेई, हाँ, तो गदा रे माथे सोटो ने जीवतो परो। वेई। एक गदा री खोल पड़ी थी, वण में सोटता टाइम वे तो बळन राख भस्म। भस्म। ने हीरापत रे काळ झाळ। वाह। जाओ छोकरियां, हाँ, म्हारे पिताजी ने केजो, हाँ, जो पाताल लोक रो राज करणो वे, हाँ, ने जिंदगी रे मांय दाड़ा निकालणा वे, हाँ, तो अमृत रो कूपो दियो, नहीं तो बाईसा बाळन भस्म परा कराइए। मैं नर नामी न तो मुंडो देखियो है। हाँ। कोरी गागर ने कापड़ो अर्जुन जी रे नाम रो आज दिन तक पूजियो है। राजा वासंग करे बाई बाळी भोळी। हाँ। जो श्राप रो दीदो तो कठे जाई? हाँ। वण ठकोणे अमृत रो कूपो अमी री कोब दीदी। हाँ। छोकरियां लेन आई। हाँ। राजा अर्जुन ने माथे सोटियो, बठे रामकृष्ण किन बठा दीदा है। छोकरियां जाओ, म्हारे जीसा ने को ब्राह्मण देवता बुलावो, आला लीला वांस कटावो। अरे। तुरंत हम तैयार करिए, म्हारी हाथी हम फेरा देजो भी, ठीक है। तो ब्राह्मण देवता बुलावे। अरे। और उन्हें काणा सरवर री पाळ है। हाँ। राजा अर्जुन, वाह, और राणी ईरापत जणा रे हाथी फेरा। अरे। आला लीला वांस कटाए, तुरंता तोरण घड़े। अरे। सवरी दीनी थपाए, अर्जुन राजा बठे फिरा। अरे। तो राजा अर्जुन है। वाह। राजा वासंग रो मेलात है जणने में ईरापत बाई। अरे। वणे मेलात रे में आवे खाए पिए मौज। अरे ओ। तो एक दिन रो समाज हो गयो। अरे सा। राजा अर्जुन जी सासू है। बाबा। वणे विचार कीधो ओ तो मारो दुश्मन है। अरे। पीपोड़ी रो वेश लेन जाऊं। अरे। और तो राजा अर्जुन ने खाइन खत्म करो। काऊं हाउजी है। अरे। पीपोड़ी रो वेश ले मेलात में आवे और काऊं दीवारे ओळे बैठा बैठा भाळे तो काऊं देव संभा सांभळे, हीकी वेदड़ी आवा दियो कने। सुणे सांभळे पांडवों री बात, वे अमरापुर में मळिया। मळिया। अरे हाउजी लीधो पीपोड़ी रो वेसो, हाउजी मेलो मांयने आया, नाना मेलो मांयने आया रे। ए आविया मेलातो वळे मां, तो सासू दीवारे ओळे बेठा रे, दीवारे ओळे बेठा। आ जोखी लागे दीवला री जोत, तो राजा मेल मीरू आयो, राजा मेल मीरू आयो। आ धोको लीधो हाथों रे मां, तो राजा करियो रे होदे मेले रे, करियो रे होदे मेले। ए हुणे होंबळे पांडवों री बात, तो गने अमरापुर में मळिया, सीधा स्वर्ग लोक में। ए तो बड़ा करो रे बात, पांडवों पार करे ने पायो रे। कृष्ण कन्हैया लाल की जय हो। हाउजी लीधो भीपोड़ी रो वेश, ए जमाई भाळवा आई। वाह। आया मेलात रे मांय, हाउजी दीवारे ओळे बैठा। बैठा। नाना वे लपरक जीभा काढ़े। काढ़े। ए गर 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 भाळे। भाळे। मेलात रे मांय दीवारे ओळे बैठा है। वाह। ने हाउजी री सोया पड़े तो दीवारी जोत कम पड़ी। पड़ी। बाई इरापत राणी के है। ओ। राजा के खमा राणी। ओ। मेलात रे में अंधारो पड़े बात कहूं। बात कहूं है। पण इरापत ने भो के मारे मादी है। अरे। बड़ी खतरनाक है। वाह। हर जो राजा ने कोमे परा। नहीं है। राजा अर्जुन है लीधो झोको रे हाथों रे माय, वो दीवारे ताई भाळे। भाळे। हाउजी बेटा दीवारे ओळे वटे केड़ो रे होदे मेले। मेले। हाउजी है जो खोंगा वोका हाले। अरे। वटे लारे बे बे लीटी। अरे। ए दीकरी जाजो थारो खोज ने खराब, दीकरी मरतो ने माराया। माराया। ओ माजी, काऊ कोम तू कवेड़ो मेलो रे माय, बेटा रे मेले कवेड़ा क्यों आया? आया। तो कवेली टेम रे में कोई भी आदमी गैर लफ्ज रे माय वे तो वणे रो कोई अधिकार हाले कोई। ए बेटा, मने जमाई भाळवा री खांच, मु जमाई भाळवा आई। आया। माजी पे दन उगतो ही नहीं, रात रा आया। रात रा। तो राजा अर्जुन है। वाह। अर वण ठकणे राणी इरापत ने कहे। वाह। राणी, वाह। के खमा महाराज। वाह। पांडवा रे घरे काम पड़ियो। वाह। और जो मने जाणो पड़ी। जरूर। हमें राजा अर्जुन है। हाँ। कोणे सरवर आया है? अरे। कोणा सरवर रे माथे हुता है? वाह। हुता हुता ओंग आई। आई है। तो गढ़ हस्तिनापुर रे माय सब भाई है जो सब चीजां लेने आया है। वाह। कृष्ण भगवान के राजा अर्जुन आया कोई। नहीं। ले 95 हंक हाथ रे माय तीन लोक रे में आवाज दीदो है। दीदो है। राजा अर्जुन रे कोने आवाज आयो कि जरूर सब पांडव घरे आया है, मु आयो कोई। नहीं। अणे वास्ते मने बुलायो। है। तो राजा अर्जुन है। आ, वे तो मन ठिकाणा ती रवाने परा गई। ना तो कोई गेंडा री ढाल लीधी, ना पीली माटी लीधी। आवता गढ़ हस्तिनापुर में उबा। यस है। खड़िया पांडवों ने वाला राव राजा हसनापुर में आई। आया। आया हसनापुर रे माय राजा रंग महल में आया। आया। रंग महलात रे में आया है। राणी होदरा जरू के बैठोड़ा है। वाह। राजा अर्जुन ने खाली आवता देखिन राणी मेणो मारियो। मारियो। ओ राजा पासी राखो गेंडो री बाल, कासे रो रड़ी आंगड़ो भागे। भागे। अंगूठा री आग लोभी लगावे गियो। रोई सारी रात जपने पड़े रे हलामण जेठियो। जेठियो। राजा अर्जुन है। वाह। वणे पगोती में पासा। हालिया। जतरे एक वाणियो है। वाह। वणे वाणिया रे छोकरो रोवे। वाह। तो वो वाणियो करे बेटा रोणो नहीं। वाह। राजा अर्जुन जी है। वाह। गेंडो री बाल लेने आया है। वाह। तो सुबह भाळवा रे वास्ते दरबार में जा। जा। अर्जुन जी करे मारो बेटो वो बात पूरी करी। अरे सा। वाणिया के निसो। अरे। वाणियो धड़म तो निसो आयो। अरे। ले हाल भाई पताल लोक रे में जाणो मारे हाथी। हाल। वाणियो में ना दिए तो ही काम बैठे कोई। नहीं हो। तो वो महाजन और राजा अर्जुन आवता पाताल लोक रे में उबा। रिया है। वणा समंदर रे माथे आवी। वाह। हमें बैठे वण ठिकाणे गेड़ा पीवा आवे। अरे। वण जगह आवे उबा। रिया है। पेला पोरा री रात है। वाह। राजा अर्जुन के देख रे महाजन। अरे। मु तो अठे हुवूं। वाह। और तू है जो निगी राख दी। राख दे। जण टेम रे में गेड़ा आवे रे मन जगाड़ दी। बाबा। आ पेला पोरा री रात वटे हरण पीवा आया। आया। हरण पीवा आया ने वाणिया में कदी देखिया गेंडा। ओ। वो जाणे रे भाई, ये तो गेंडा ही से। यही से। परा उठो पांडवो रा राव, हमके गेड़ा पीवा आया। आया। उठिया पांडवो रा राव, ए हरण नजरे आया। आया। अरे महाजन, ये तो हरण है। अरे। गेंडा है कोई। नहीं। जण टेम रे में गेंडा आवे। अरे। अरे मने जगाव दी। वाह। बीजा पोरा री रात रोज पीवा आया। आया। वाणिया ने थबीजे कोई। नहीं। वाणिया तो कदी लागी। वाह। परा उठो पांडवो रा राव, हमके गेंडा पीवा आया। आया है। उठिया जी तो रोज नजरे। वाह, वाह। ए काला है तो रोज ये गेंडा है कोई। नहीं। तीजा पोरा री रात हांबर पीवा आया। आया। परा उठो पांडवो रा राव, हमके गेड़ा जरूर आया। आया है। उठिया पांडवो रा राव, ये तो हांबर नजरे आया। आया। अरे वाणिया, वाह। घड़ी घड़ी में ऊंग खराब करे। वाह। कोई थारो दिमाग सूखो, एड़ा गेड़ा वेता वई। वाह। तो के महाराज गेड़ा केड़ा वे? वाह। के हाथी वे जणे भोत रो शरीर वे। वाह। और आवे ने तालाब रे माय पड़ी बराबर में माह महीना री रात है। आधी ते। और जो आवे ने तालाब रे माय पड़ी ठाडो पाणी वे। अरे। रात बराबर गरणाट करे वण टेम रे माय गेड़ा आवे, पेला आवे कोई। नहीं। हमें सवता पोरा री रात आवे लागी है। वाह। राजा अर्जुन रो पुत्र है। अरे। ब्याल लोक में एक पुत्र हुओ तो राजा अर्जुन रे, वणो नाम नागरियो। नागरियो। वो नागरियो हमें हाथ रे माय ढाल लीधोड़ी है, तलवार लीधोड़ी है। वाह। और एक हाथ रे माय गेड़ी है। वाह। ले गेड़ा ने पावा रे वास्ते कोणे सरवर है। भले है। आय वण ठिकाणे वणो गेडो रे पगों रे धके जो भाटा खरकड़े दिया है। दिया है। तो हमाटो बाजे। वाह। वाणियो थबे हके कोई। ने। परा उठो पंडवों रा राज, हमके गेड़ा आवे। आवे। आखे खड़ूके खड़खड़ नळिया बाजे। बाजे। ने भाटा ठोकरे। बाजे। वण ठिकाणे राजा अर्जुन उठिया है। वाह। जी तो गेड़ा नजरे। आया है। राजा अर्जुन है। अरे। तो हाथ में धनुष बाण झेले। अरे। और जो खास माजियात गेड़ो परो मारे। अरे। और गेड़ो काऊं कूक करे। अरे। नागरियो है। अरे। वो गेड़ा सरवर रे धाय वाळे। ओह। और मेलात रे माय रोटी जीमवा रे वास्ते गियो है। गियो है। माजी एरापत रोटी परूसी है। ओह। गेड़ा समंदर री पाळ माथे आयोड़ा है। ओह। राजा अर्जुन गेंडा ने परो मारे, गेड़ो कोई राड़ करे। और नागरिया रे कोने आवाज आवे, कोई रोज सकीड़ो थाळ मेले ने आवे। अरे। राजा अर्जुन ने परा मारे तो कहूं देवी संभाळ। सामने, एक मिनट आवाज। आली डोरे का बोनो हाथों मा, तो राजा माजी गेड़ो मारे, राजा माजी गेड़ो मारे। आ मरते गेड़े कीधी रे पुकार, रो वातो मेलों में हबलानी ना, मेलों में हबलानी रे। आ सत्ता रे धर्मे ने वाली वा, तो या तो घणी हामणी लागे नाना, घणी हामणी लागे। हाँ। अंदर बात राखनी है। वाह। राजा अर्जुन है। अरे। हाथ रे में धनुष बाण ले। वाह, वाह। वे में गेड़ा हैंग पीवा रे वास्ते आया है। आया है। राजा अर्जुन हाथ रे में धनुष बाण ले ने गेड़ा मारवा री तैयारी कीधी है। वाणियो थर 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 धूजणो पड़ियो। महाजन कह रे गेड़ा कीकर मारी? वाह। शरीर रा एड़ा मजबूत है। वाह। और राजा अर्जुन गेड़ो ने कीकर मारी? तो हैंग गेड़ा है। वाह। समंदर री पाळ माथे आवे, पाणी रे में पड़िया। ए ओ। माजियात गेड़ो है। वाह, वाह। वो अपणे हवळे, हवळे, हवळे पूठे जो आवे। रियो है। कि वे शरीर रो हेंटो घणो। मोटो घणो। राजा अर्जुन है। हाथ रे में धनुष बाण ले। वाह। गेड़ो आवे रियो है। वाह। आवता गेड़ा रे वण ठिकाणे परो सेपे बाण, आवतो सरवर री पाळ पाड़ी। पाड़ियो। आवता गेंडा रे बाण फेंकियो है। वाह। जो समंदर री पाळ माथे कोमे लीधो है। अरे बाण लागो गेंडा रे शरीर, ओ लागता राड़ परी कीधी। कीधी। राड़ कीधी माजी गेड़े आप, राड़ हबड़ानी है जो नागरिया री कोटड़ी। कोटड़ी। नागरियो है। वाह। पोता री माजी इरापत है। वाह। जणो रे कने है जो थाल जीमे रिया है। माजी गेड़ा रो आवाज आई। वाह, वाह। कि माजी के खमा बेटा। वाह। और मारो गेड़ो है, वाह। जो समंदर री पाळ कूकिया करे। करे है। या तो कोई गेड़ा ने मारे रियो है। वाह। कोई न कोई बना है, नहीं तो वो गेड़ो कदी कूकिया करे कोई। से। बेटा, रसोई बीजी आराम थी जीमो। हाँ। पसे गेड़ा री लार जाजो, पेली जाणो कोई। अरे। देखो माजी, मारो गेड़ो पुकार करे रियो है। वाह। और मूं नी जाऊं। अरे। तो ये हावळ काम वे कोई। ले। खेत रखवाली वाड़ करी, वा वाड़ खेत ने खाय। आय। राजा डंडे रे थने तू कटे पुकारण जाय। आय। पापी कथा सुणे नहीं और सुणे न सुणवा दे। अरे! जैसे हड़वा खेत में भाई खावे न खावा दे। अरे, अरे, वाह, सही वाह। तो काई नागरी होय? वाह। 32 भोजन 33 हाक जीमे री होय। अरे। और गेड़ा री आवाज हावळे थाल है। अरे। आदू रो परो नाकी। अरे। और कम समंदर री पाळ रवाने वे, तो काई देव संभाळ। हावळे, एक वेळी हबड़ा। अरे सत धर्म री बात सतियों ने लागे हामणी। हामणी। रेवे जुगड़ा में अमर नाम, कल मांई फुलड़ा री वासना। वासना। भगती कमाई पोसे पांडवे, गालिया हिमालय हाड़। ओए। धन धन थोरी रेणी करणी मात ने, भले जाया पांडव माजी कुंटा रे आया पेट। ए। आ हुणजो रे चरणा री मारी बात, ओ रे वचन मारो हुणजो नाना, वचन मारो हुणजो। ए होंबळजो जाया ने वाली बात, ओ रे, आ वचन मारो हुणजो माजी, वचन मारो हुणजो। अरे जावणो सरवरिया वाली बात, ओ माजी, माजी जेड़ो फूके नागा, माजी जेड़ो फूके। अरे आविया सरवरिया वाली पार, ओ या तो जेड़ो मुओ दीठो नाना, जेड़ो मुओ दीठो रे। आ सटक ने सड़ गई सेड़ो रे, मारे एड़ी हड़ाको आयो, छोटी हड़ाको आयो रे। ए मारणा वाला रे परो हाबो, थाने जीवतड़ो नी छोड़ो नाना। आ लीधो रे गंगेरू जेड़ो, हाँ, ओ नो तो सटू आंगली फेरे नाना, सटू आंगली फेरे आले। ए सूटा रे अर्जन जी वाला बा, ओ तो आवतड़ो ने भोगे नाना, आवतड़ो ने भोगे आले। की जय हो। बोलो बराड़ा हनुमान की जय हो। तो राजा अर्जुन है, हाँ। समंदर री पाळ माथे गेड़ो मारी, हाँ। और महाजन ने अर्जुन जी ऊभा रिया है। नागरियो है, हाँ। मेलात रे मांयती सटकियो है। बाबा। जणे गोफणिया रे मांयती भाटो कीकर निकले? अरे। बण भात रो में रो सकियोड़ो निकलियो। हाँ। दाड़म ठोए आव तो समंदर री पाळ माथे ऊभो। यस है। नी माजी गेड़ा रे धाय भाळे। हाँ। जी तो मुओड़ो नजरे आयो है। अंगूठा री आग लोभी थूं लगावे गियो। हाँ। ए रोई सारी रात जपने पड़े रे हलामण जेठुआ। जेठुआ। मोती भागो बीद तो मन भागो कवैण। वैण। फूफो भागो कासरो, साधो ने लागे सेण। आ हुण जे नागरिया वाली बात, वसन एक मारो हांभळी। हांभळे। हमणो वे तो परो हाम, थने नी छोड़ूं जग में जीवतो। जीवतो। राजा अर्जुन कह रो, छोकरो कीकर बात करे? वाह। अणे रो कोई दिमाग है, कोई डबलो है? वाह। कोई दिमाग सूको परो काऊं? वाह। मूं पांडु पुत्र राजा अर्जुन। वाह। बाण विद्या रे में मारे समान बीजो है कोई नी। के तो राजा करण बाणावली अन के मूं। वाह। और ने छोकरो कीकर बात करे कोई? अरे। अणे भी कोई मौत आई है के कीकर? है। तो राजा अर्जुन है। वाह। हाथ में बाण झेलन तैयार। बस है। अरे हमणो वे तो परो हाम, थने नहीं छोड़ूं जग में जीवतो। जीवतो। नागरिया ने यूं पत्तो नी के मारे पिताजी है। वाह। राजा अर्जुन ने यूं पत्तो नी के मारो बेटो है। वाह। आ वटे सूटा राजा अर्जुन ने वाला बाण, वटे आवता भोळा ने नागरी भागिया। भागिया। तुकाराम जी। अरे सा। वो राजा अर्जुन रो पुत्र कमे काणे वास्ते वे? लीधी गेड़ी हाथों रे माय, नागरियो सटू आंगली फेरे। अरे। ना ना सटू आंगली फेरे, वो आवता बाणों ने परा भागे। भागे हो। राजा अर्जुन है। हाँ। हमें हैरान गति है बुआ। बाबा। नागरियो जो टेक देवा दे कोई। ले। तारों का तेज में संद सपे नहीं, सूर्य सपे नहीं, बादल छाया। हाँ। रण में सड़ियो रजपूत सपे नहीं, दातार सपे नहीं, घर मांगण आया। हाँ। संसल नारी विशाल सपे नहीं, प्रीत सपे नहीं, फूट दिखाया। अरे। घोर टकोर में मोर सपे नहीं, घोड़ा सपे नहीं, बाघ उठाया। हाँ। जोगी का भेख अनेक करो, कर्म ने सपे भभूत लगाया। अरे अमावस के दिन चंद्र सपे, तो सूर सपे मेघ मड़ाया। मड़ाया। यार हाथ माने वेद रे सूरा सपे, दातार सपे घर असत आया। हाँ। संसल नारी विशाल सपे, शाल सपे बुढ़ापन आया। आया। घोर टकोर में मोर सपे, घोड़ा सपे बनात्रा जन वाया। हाँ। जोगी का भेख अनेक करो तो कर्म सपे कोई लेस लगाया। राजा अर्जुन है। बाबा। जणा वन ठकणे नागरी है लीधी गेड़ी हाथों रे माय, पेले भड़ाके पर मारिया। मारिया। सटू आंगली परी फेरवे। बाबा। अरे सटू आंगली रे माथे गेड़ी परी रोलवे फेंकी है। बाबा। राजा अर्जुन रे लागी है वन ठकणे खत्म। वाह। तो ऐरापत है। हाँ। राजा अर्जुन कियो तो। हाँ। ये देख राणी, हाँ। जण टेम रे मैं मूं खत्म होऊं, बाबा। वण टेम रे मैं आ अमर बेल है जो आ बळन भस्म। गई। ऐरापत देखे सुबह री टाइम रे माई। अरे। जी तो वा अमर बेल हुकोड़ी। बाबा। ऐरापत करे मानो सै मती मानो, राजा अर्जुन कोमे आई गया। ऐरापत धाया डमछो मेलाती निसा उतरी आए। अरे। निसा उतरे। वाह। छोकरियां बाजोणी बेल जोत। अरे। कोणे सरोवर जाणो? ए। जोतरी बाजोणी बेल मन पवन धोरी परा जोतरिया। अरे। ये बिराजिया मेला वेला बेल रे माय कोणे सरोवर ओरा आविया। आविया। कोणे सरोवर आया जी तो राजा अर्जुन है जो खत्म वोड़ा नजरे आया है। अरे नागरिया घणो कीधो अन्याय, थारे जीसा ने परा मारिया। वाह। नागरियो क्यो माजी, ए वरी मारे जीसा कटे? ए कदे हुआ था? नहीं बेटा, ए थारे पिताजी है। हाँ। और जो थे इन्होंने मारिया, हावळ काम कीधो कोई। ओ माजी, वेगेरी करणी थी बात, मोड़ी बात मने क्यों कीधी? कीधी। माजी, हमें कीकर करां? कि बेटा, अमृत रो कूपो और काम थारे नोनो सा कने। वाह। बेटा दी लावो ना सजीवन करो तो ठीक है। वाह। पाताल लोक रे में राजा वासक ने करे अमृत रो कूपो कौन दे? वाह। वे परा लावे। वाह। राजा अर्जुन जी ने माटे सोंटिया है। अरे। राजा अर्जुन राम कृष्ण की बठा। अरे। बेटा बेटा टाइम बेटा हाथ में बाण पकड़ियो। पकड़ियो। रानी ऐरापत के महाराज ठहरो। ठहरो। हमें ज्यादा काम है कोई। ले। वो आपरो बेटो है। अरे। आप अणरा पिता हो। वाह। तो राजा अर्जुन जी ने मालूम हुओ कि ओ मारो बेटो है। बस। ऐरापत के देखो बेटा, बस। ये गेंडा है। बस। पाताल लोक रे में जतरे गेंडा है जो सब जाओ हस्तिनापुर में हाके ना। आवो रा। राजा अर्जुन। वाह। और वो वाणियो। बस। और वो नागरियो तीनी हंसा। बस। वे गेंडो री बाल लीधी। अरे। और प्यालो री पीली माटी लीधी। हाँ। लेने में दाड़म ठा रवाने। बस है। अरे वीरा म्हारा, थू थारा ने पाल, मारे वो गिया हजे। हजे। दाड़म ठा एक मजली, बीजी मजली, तीजी मजली। आवता गढ़ हस्तिनापुर में उबा। बस है। और तो कहूँ राजा अर्जुन। बाबा। गढ़ हस्तिनापुर में आवे। अरे। राजा अर्जुन विचार करे, हाँ। अगर वो नागरियो हस्तिनापुर में परो आयो, हाँ। तो दुनिया काऊं जाणी कि राजा अर्जुन ने काऊं सताए, हाँ। जो गेड़ा ला सके। ला सके। वो तो वो आदमी नागरियो वेने गेड़ा आवे। हाँ। तो थोड़ो हस्तिनापुर सेटे रियो है। हाँ। राजा अर्जुन कह रे, भाई देख, अरे। हमें थारो कोई काम नहीं है। अरे। तू जा पाताल लोक में जातो रे। तो वो राजा अर्जुन रो पुत्र है। अरे। पिताजी रो वचन तोड़े कीकर? कीकर? माता तीर्थ, पिता तीर्थ, तीर्थ जेठल बंधवा। बंधवा। वसने वसने गुरु तीर्थ है, बड़ा तीर्थ है अभ्यागता। ओह। माता मरो, पिता मरो, मरो जेठल बंधवा। बंधवा। वसने वसने गुरु मरो, बड़ा तीर्थ मरो अभ्यागता। अरे, अरे सारे, वारे ठंडी वा। जो कैकई हरकी माँ वे तो मुआ में फायदो। फायदो। हिरणाकस हरको बाप वे तो मुआ में फायदो। जो द्रोणाचार्य हरका गुरु वे तो मुआ में फायदो है। अने संसार रे माई अरे। अगर कोई आदमी है ढोर है, अरे। जो नकामो वे, अरे। तो वो कोई काम रो है कोई नहीं। हाथी मरो अंकुश ने माने, अरे। राजा मरो पाले ना रेत, रेत। पुरुष मरो वसन ने पाले, अरे। कुल लजावे सो मरो कपूत, अरे। मरो तुरंग लगाम ने माने, अरे। मुझे देना ऊंट मरो, मरो। दोजो मरो दोवा नी देवे, माटो खोटो बळद मरो। मरो। स्त्री मरो कुलक्षणी, औरत हेरे सो मरो असीत। अरे। आप स्वार्थी मरो आदमी, सत छोड़े सो मरो सती। सती। भणिया बिना ब्राह्मण मरो, जंत्र मंत्र वना मरो जती। जती। दया धर्म बिना मरो वाणियो, रण भागे सो मरो रजपूत। थाये बिना ठाकर मरो, दाई धणी देवे नी दान। दान। इती बात भल भल नीज नी जाणे, तो धोखाराम जी जीवतो ही है मुआ रे समान। हरी सा हरी, वारे संजीवा। राजा अर्जुन है। हाँ। प्रभात री टेम रे में गढ़ हस्तिनापुर रे में गेड़ा ले आवता उबा रिया है। और तो काई राणी होदरा है। हाँ। गज मोतियन थाल भरे। हाँ। और राजा अर्जुन ने बधावे ने माई लिए। राजा अर्जुन है। हाँ। गज मोतियों रो थाल भरे। वाह। और माजी कुंता जी राणी होदरा है। वाह। द्रौपदा है। वाह। राजा अर्जुन जेठल सब हंसा भेळा परा गाय। वाह। बड़े खुशी रा बाजा बाजिया। सब चीजां लाई। वाह। सब चीजां भेळी करे। वाह। और गुरु महाराज दुर्वासा मुनि है। वाह। देखो रे पांडवों, हमें थोरे पिताजी री नारकी छुड़ावा रो दन बराबर हुओ। और जो मैं चीजां मंगाई, वाह। वे चीजां पण हाजिर हुई। बड़ी। और तो बड़ो अच्छो दिन देखी। अरे। गुरु दुर्वासा मुनि। वाह। वंठ अपने राजा पांडु री माल छुड़ावे। वाह। और ने हरगा भवन रे मार्ग लगाया। तो पांच पांडव वाह। ऐसा महान सत्यवादी हुआ। अरे। सत रे मार्गे हालिया। अरे। जो वणा रा नाम अमर हुआ है। सत मत छोड़ो नरो, सत छोड़ियो पत जाय। सत री बादी लक्ष्मी वा फेर मिलेंगी आय। हाँ सा, ये प्रोग्राम सूरजपोल भंवरलाल जी माली की होटल पर किया गया। गायकार मास्टर कनाराम गरज, ढोलक मास्टर मादाराम और घुंघरू बजा रहे।